श्रोता भगवान, भक्ति की चूक में गुरु ज्योति बाबा पोपीपुर नंद ग्राम में चुक गेलखिन। लीलाधारी ठाकुर जी गुरु बाबा के क्षण पलक में पोपीपुर साधु भेष में, साधु भेष बना लेलखिन। सर पर बड़ा बड़ा जटा, हाथ में चुट्टा कमंडल, काख पर शगुन के पोथी निर्माण कर लेलखिन। बाबूजी। वीर बजरंग बली दोनों मिल के पोपीपुर नंद ग्राम में ज्योति बाबा के कंचन कया है। ए खुर्दा के बाबू। श्रोता भगवान, गुरु ज्योति बाबा की कंचन काया हेड के कोरिया निर्माण क्या दलखिन। हन हन माछी दन दन पिल्लो अशोका के पात तोड़ी 12 बरस किदली बनवास, बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी बिना जूरी बिना छाहेर बिना अस्त्र बिना शस्त्र के लिखे। ये गुरु बाबा पोपीपुर छोर हित बंधु समाज माता एवं बहन के घर के देव मुनि देवता के त्याग के दली बनवास जय। ठाकुर जी। दयालु धर्मराज के कोल पूरा करेले गुरु बाबा पोपीपुर नंद ग्राम छोड़े किदली बनवास जा रहा। बन के कोयली पक्षी चिड़िया गुरु के साथ में संगे के दली जा। हे बाबू सा। श्रोता भगवान, बन के पक्षी कोयली गुरु बाबा की पोपीपुर नंद ग्राम। श्रोता भगवान, द्वार पर अशोका वृक्ष पर बैठ के गुरु बाबा के व्यवहार देखे। गुरु बाबा के साथ लग गेलखिन केदली बनवास की। बाबूजी, अहाँ सबके अहीं से प्रसंग सुनावे के प्रयास करे छे और यह प्रसंग से अहाँ सबके सारी रात रास के माध्यम से सुशील पंजियार कि नन्हे मुन्ने कलाकार दिखावे के प्रयास करता है। आई में त्रुटि गलती है तो संतान समझ के समस्त कलाकार के क्षमा कर। पोपी के सीमान पर जहिना गुरु बाबा पहुँच गेला, सतपुरनी मई समा देवता बाबा, जिन्ना की अभी खुर्दा नंद ग्राम में सभा में हमार भगत बाबा आसन लगाए के बैसल छे। यही ना सतपुर में दयालु धर्मराज ठाकुर जी बैसलिए। सतपुर से सुरता मिलते भुवन में लगल। सतपुर से सुरता मिलते भुवन में गुरु बाबा ज्योति पर लगल खिलिया। जहिना रात्रि करनिया गुरु बाबा के दली चोरा जा। ए चल गरिया ठाकुर जी। जहिना गुरु बाबा के देखिए रात करनिया में गोपीपुर नंदग्राम छोड़ के किदनी वनवास जा रहा है। बाबू सा लीलाधारी ठाकुर जी आवाज लगावे, महावीर जी। जहिना महावीर जी के आवाज लगावा, गुरु बाबा के चरण में उपस्थित भा जइया। कहीं गोसाई बाबा बड़ी जोर से आवाज यहाँ लगलिया। देवता बाबा बड़ी जोर से अहाँ आवाज लगलिए, कहू कौन काम करवा, कहाँ जेबा? गोसाई बाबा बजरंग बली से कहल के महावीर जी, मृत्यु भुवन में जी भगता पंजार कली काल कल युग में पहसमान कुल में गुरु ज्योति के बने नरिया आदि है, जिकरा दुआर के साधु के भेष बना के गेल रहिए भक्त भगवान मिल के। बजरंग बली कहैया, हाय गोसाई बाबा, अहाँ जी बाजू छिए ई बात तो सत्य है। मृत्यु भुवन में गुरु ज्योति के द्वार पर गेल रहिए, कल के आए 12 बरस केदली वनवास कौल करार पूरा करे ले जाए छै। हे बजरंगी चालो या चालो, आरमा तुता पवारी। हे चालो पापी। बली। हाँ। ज्योति पंजार पोपी पूरी छोड़ के 12 बरस कितली वनवास जा रहलै है। पोपी के सीमान पर ज्योति पहुंच गेलै, धर्मा के बान में बांध देवा। यवला सती लाल सिंह पलंग अंचल कोहबर में सुतल छै। यवला के सपना जगई भैया पवन रे। ए पवन वीरिया। बाबूजी भक्ति भगवान में विचार केलखिन सतपुर के विलास में। ज्योति बाबा जी पोपीपुर नंदग्राम छोड़ के जा रहले है, सत की बान में बान देलखिन और मृत भुवन अबला के पास आवा। आयो दूजा बा। आउ राना। गौरवी की गौरव पल में तोड़े सती की सती बचावैया। और जे मालिक के तन मन धन से भक्ति हरि नाम पूजा करिए हुनकर बेड़ा पारी लगैया। सीमा माहे भागतिया, ए उपास में आवासल छै। समाजियो बाबा, ए बासा दुलारुआया, कालिए कालिदा। सीताराम राम राम हे भगवान बनावियो काम। श्रुत भगवान भक्ति की वश में भगवान बसी है। जी तन मन धन से भगवान के भक्ति हरि नाम ऐ सुंदर सकल हृदय में वास करे। बाबूजी अहाँ सबकी सेवा में सुशील पंजियार के नन्हे मुन्ने कलाकार उपस्थित दयालु धर्मराज ठाकुर जी के जग स्थल पर भय गेलखिन है। अहाँ सबकी सेवा में थोड़ी देर लोक कथा भगत प्रसंग सुनावे के प्रयास करी। बाबू भैया, श्री भगवान भगती के चूक में